नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कुमटा तालुक्याच्या हंदीगोंडा लागीं गॅस टँकर आल्या ड्रायव्हराले नियंत्रण चुकून गॅस टँकर आज सकाळी रस्त्याचेर पलटी. कारवारात चप्पल वारशीप म्युझियमा लागले जंग. अफसरकोंडात गुड कोसळचो भय. मास्क घालना म्हण दंड घायल्या पोलिसांनी चोरली बायक. मुसळधार पावसान शाळेची इमारत कोसळली. आता सविस्तर खबरो. कुमटा तालुक्याच्या हंदीगोंडा लागीं गॅस टँकर आल्या ड्रायव्हराले नियंत्रण चुकून गॅस टँकर आज सकाळी रस्त्याचेर पलटी पडली. मंगळूरच्यान गॅस घेऊन कुमटा मार्गाच्यान उचूला गेली तेन्ना हंदीगोंडा लागीं गॅस टँकर पलटी पडून वाहतूक संचार बंद जाले. सुदैवान खंयचे बिन प्राणहानी जालना. दलान टँकर रस्त्याचेर पडिल्ले निमित्ती थोड्या प्रमाणात गॅस वयते आशिल्ले. घटनास्थळाक अग्निशामक दल आणि पोलीस समी भेट दिवन परिशीलन केले आणि ह्या मार्गावेल्यान वयचे सगळे गाडीचे मार्ग बदल करून होन्नावरच्यान चंदावर मार्गाच्यान धाड दिले. घटनास्थळाचेर सीपीआय परमेश्वर गुनगा आणि पीएसआय आनंद मूर्ती उपस्थित आशिल्ले. कारवारात चप्पल वारशीप म्युझियमा लागले जंग. कारवारात कोविड-19 लागून मार्च 23 तारखेच्यान बंद आशिल्ले शहरातले पर्यटन स्थळ, रॉक गार्डन, चप्पल वारशीप म्युझियम आणि इतर पर्यटन स्थळ बंद दवरिल्ले अजून पर्यंत सुरू जालना. पर्यटन स्थळाचे कसली बी देखभाल केल्ल्या निमित्ती उद्ध्वस्त जाले आसा. चप्पल वारशीप म्युझियम पुराय गळू लागला आणि युद्ध सामग्री जंग आयिल्ली आसा आणि मुखार आशिल्ले गार्डन जंगलावरी जावन पडला. रॉक गार्डनाची बीन हीच परिस्थिती जाल्ली आसा. सगळे पुतळ्याचे रंग वचू लागला, तण वाडिल्ले आसा आणि भुरग्यांली खेळणी मोडचे अवस्थेत आसात. टॅगोर समुद्र किनाऱ्याचेर ह्या थोड्या दिवसाच्या प्रवासी लोकांले जास्त प्रमाणात आगमन जाऊ लागला. दलान समुद्र किनाऱ्याचेर स्वच्छता ना जावन पुराय घाणीचे वास येऊ लागला. अफसरकोंडात गुड कोसळचो भय. नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध आशिल्ले होन्नावर तालुक्याचे अफसरकोंडा ग्रामात प्रत्येक पावसात गुड कोसळटा. ह्या वर्षी परत रस्त्याच्या कडेन आशिल्ली चिकणमाती जीर्ण जाल्ली निमित्ती गुड कोसळची भय निर्माण जाल्ली आसा. अफसरकोंडा समुद्र किनाऱ्याचेर जिल्हा आणि भायल्या जिल्ह्याचे प्रवासी भेट दितात. दलान ह्या स्थळावयच्या रस्त्याचेर कडेन गुड आशिल्ले निमित्ती हो गुड केन्ना कोसळटलो म्हण भय निर्माण जाल्ली आसा. या गुड्या सकल 50 पेक्षा जास्त घर आसात. गुड कोसळल्यान प्रवासी लोकांतच न्ही, ग्रामाचे विद्यार्थी, शाळा, कॉलेज, सार्वजनिक लोकांक तशेंच व्यापारी लोकांक खूप त्रास जातलो. मास्क घालना म्हण दंड घायल्या पोलिसांनी चोरली बायक. शिवमोगा भितर मास्क घालना म्हण दंड घायल्या पोलिसांनी बायक चोरून घेऊन एक युवकान पळ काढलो. ही घटना वसनगर पोलीस ठाण्या भितर घडली. जिल्हा भितर पोलीस मास्क घालून जाल्ल्याचेर कारवाई करून दंड घालू लागलात. ही कारवाई करू लागली तेन्ना वसनगरच्या एक युवकाक धन घेऊन दंड घायलो. त्या युवकान दंड भरलो आणि ठाण्यातल्यान भायर येत असताना पोलिसांनी बायक घेऊन पळ काढलो. पोलिसांनी बायक चोरताना सीसीटीव्ही कॅमेरात रेकॉर्डिंग झाले. बायक थांबवून घेऊन एटीएमात गेल्लो पोलीस राघवेंद्र हंगेल बायकाक नकली चावी लावून घेऊन बायक घेऊन पळ काढलो. हो युवक कुंदापूरचो चेतन मडिलो आता पोलिसांच्या ताब्यात आसा. मुसळधार पावसान शाळेची इमारत कोसळली. जोडा तालुक्याच्या वळवी ग्रामपंचायतीचे हेणकोण शाळेची इमारत वारो आणि जोरदार पावसान पूर्णपणे कोसळून पडिल्ली आसा. कोरोना लागून शाळा सुरू नाशिल्ली निमित्ती आणि त्यावेळा शाळेत कोण बी नाशिल्ली निमित्ती कसली समस्या जालना. ह्याचबद्दल शाळेचे मुख्य शिक्षक राजेश केंगेरी आणि सीआरपी भास्कर गावकर हेमी उळवी ग्रामपंचायत अधिकारी आणि जोडा शिक्षण विभागाक कळयलें आसा. आजपर्यंत एक इमारत कोसळली आसा आणि 4 इमारत कोसळच्या परिस्थितीत आसा. ह्याचबद्दल संबंधित अधिकारीन क्रम घेऊन जास्तीतले बेगीन निवारण करचे. 80 पेक्षा जास्त भुरगीं या शाळेत शिकतात. अधिकारी लोकांनी जास्तीतले बेगीन नवीन इमारत तयार करून दिवची म्हण सार्वजनिक लोकांलो आग्रह आसा. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.